जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं स्मिता शर्मा। आजादी के अमृत महोत्सव म राजभवन म आज मेरी माटी मेरा देश अभियान म राज्य स्तरीय कार्यक्रम आयोजित करे गिस। कार्यक्रम के मुख्य अतिथि राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन रिहिन। ये मौका म राज्यपाल ह किहिन कि मेरी माटी मेरा देश अभियान के सूत्रवाक्य मिट्टी को नमन, वीरों का वंदन छत्तीसगढ़ बर विशेष हे। छत्तीसगढ़ के युवा मन ह राष्ट्र निर्माण के गतिविधि म सक्रियता ले भाग लेवत हें। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल डहार ले आने-आने पद बर भर्ती परीक्षा 29 अक्टूबर रविवार के राज्य के 31 ठन जिला मुख्यालय म दू पाली म कराए जाही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह आज मुंगेली जिला के लोरमी म पार्टी प्रत्याशी मन के पक्ष म प्रचार करिन अउ जनसभा ला संबोधित करिन। एखर पहिली ओमन ह भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव के नामांकन रैली म शामिल होइन। इही दौरान श्री साव ह अपन नामांकन दाखिल करिन। उहें, केंद्रीय मंत्री मीनाक्षी लेखी ह आज गरियाबंद म एक ठन जनसभा ला संबोधित करिन अउ भाजपा प्रत्याशी मन के पक्ष म समर्थन मांगिन। ओती अंबिकापुर म आज मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रत्याशी मन के नामांकन रैली म शामिल होइन। ये दौरान जिला के तीनों विधानसभा क्षेत्र के प्रत्याशी टीएस सिंहदेव, अमरजीत भगत अउ डॉक्टर प्रीतम राम ह अपन नामांकन पत्र दाखिल करिन। बछर 2018 म पामगढ़ विधानसभा क्षेत्र ले कांग्रेस के प्रत्याशी रहे गोरेलाल बर्मन ह जनता कांग्रेस छत्तीसगढ़ म शामिल होगे हें। ओती कांग्रेस ह कांकेर जिला के अंतागढ़ विधानसभा क्षेत्र ले विधायक रहे अनूप नाग ला 6 बछर बर पार्टी ले निष्कासित कर दे हे। विधानसभा चुनाव ला देखत निर्वाचन आयोग ह छत्तीसगढ़ म निष्पक्ष चुनाव कराए बर सामान्य पर्यवेक्षक के रूप म 63 झन आईएएस अधिकारी अउ 33 झन आईपीएस अधिकारी मन के नियुक्ति करे हे। अउ कांग्रेस के वरिष्ठ नेता राहुल गांधी काली भानुप्रतापपुर अउ फरसगांव म जनसभा ला संबोधित करही। उहें, भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा ह परसों 29 अक्टूबर के प्रदेश के तीन ठन जगह म आम सभा लेही। तो ये रिहिस अभी तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।